न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दे खास डोगरी ग्राउंड रिपोर्ट च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे सलमेरी इलाके दे बिच। और तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे होने इक प्ले फील्ड जेह्ड़ा ऐ कि जम्मू एंड स्पोर्ट्स काउंसल दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ कि सलमेरी बिच बनाया, ताकि सांबा जिले दे जिन्ने बी नौजवान न जां कुड़ियां न जेह्ड़ियां खलाड़ी न जेह्ड़े न, उ'नेंगी एह्दा बेनिफिट मिली सकै। और स्टेडियम इक त्यार कीता जा करदा हा, एह्दे कन्नै इक प्ले फील्ड बी त्यार कीता जा करदा। तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ, साफ तौर उप्पर बोर्ड लग्गे दा, Jammu and Kashmir Sports Council Play Field Salmeri. और एह्दा निर्माण जेह्ड़ा ऐ कि केईं साल पैह्लें जेह्ड़ा इत्थै कीता गेआ। में पैह्लें दृश्यें च तुहानू दस्सङ जेह्ड़ा प्ले फील्ड ऐ जेह्ड़ा, ओह्दी केह् सूरत हाल ऐ। तुस एह् दिक्खी सकदे ओ मेरे इस बक्खी, इस बक्खी तुस दिक्खी सकदे ओ कि प्ले फील्ड दा केह् कुछ सूरत हाल ऐ और केह् कुछ हालत ऐ इस प्ले फील्ड दी, और कि'यां फैसिलिटी जेह्ड़ी ऐ ओह् गौरमैंट दी थल्लै अगर गल्ल करचै ते ग्राउंड बिच दित्ती जा करदी ऐ। केईं साल पैह्लें एह्दा पैह्लें कम्म लग्गा हा, लेकिन अज्ज बी कम्म जेह्ड़ा ओह् पूरा नेईं होएआ और अपना रोना एह् आपूं रोआ करदा। आओ, थुहानू हून स्टेडियम दी हालत बी दसचै। और तुस दिक्खी सकदे ओ कि इसलै अस स्टेडियम दे अंदर जा करदे आं और एह् स्टेडियम दी हालत ऐ। लक्खां करोड़ां रपेऽ खर्चियै सरकार दी बक्खी दा स्टेडियम त्यार कीता जा करदा हा, ताकि खलाड़ियें गी जेह्ड़ी ऐ ओह् फैसिलिटी जेह्ड़ी ऐ दित्ती जा। तुस दिक्खो तस्वीरें दे बिच, एह् प्हाड़ी कट्टियै इत्थै एह् पैह्लें एह् जगह सलैक्ट कीती गेई प्रशासन दी बक्खी दा। इस प्हाड़ी गी कट्टेआ, केईं लक्खें दी इत्थूं मिट्टी चुक्की और बाद एह् त्यार कीती। अज्ज इस ग्राउंड दे बिच खेढना ते दूर, बंदा इ'यां बी फिरी निं सकदा और बड्डे बड्डे बूह्टे जेह्ड़े होई सकदे। मेरे इस बक्खी दी अगर गल्ल करचै ते इस बक्खी चेंजिंग रूम बनाए गे डिपार्टमेंट दी बक्खी दा, कुड़ियें ताईं बक्खरा और मुड़ें ताईं बक्खरा। उं'दी केह् सूरत हाल ऐ, ओह् बी थुहानू दसगे। हालांकि इक दिक्खने गी एह् लब्भा कि हून गेट दे उप्पर जेह्ड़ा ओह् कम्म चला करदा ऐ और इक कमरा बना करदे न और ओह् बना करदा ऐ, इसलै कम्म चला करदा ऐ। लेकिन गल्ल करचै, केईं साल गुजरने दे बाद एह्दा जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा ओह् पूरा नेईं होई सकेआ। एह् अपनी बदहाली दा जेह्ड़ा रोना रोंदा रेहा और केईं बारी लोकें मुद्दे चुक्के न कि अगर सरकार दी बक्खी दा इन्ने लक्खां करोड़ां फंड जेह्ड़े अगर जारी कीते गे न, खर्चे गे न, ते इं'दी फैसिलिटी की निं दित्ती जा करदी? ते आओ, थुहानू आफिस दे, एह् पैह्लें ते आफिस तुस दिक्खी सकदे ओ कि एह् इक डिपार्टमेंट दी बक्खी दा इक आफिस बनाया गेआ, कमरा बनाया गेआ और एह्दे अंदर दी हालत में कैमरामैन गी आखङ थुहानू दस्सन, इक दिक्खी सकदे ओ तुस साफ तौर उप्पर केह् कुछ हालत ऐ। और एह् पैसे खर्च करियै अजें बी जेह्ड़ा ऐ सीमेंट तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें दे बिच, अजें बी एह् खराब होआ करदा। और केह् कुछ कमरे दी हालत ऐ, बिल्कुल जेह्ड़ी कंडीशन ऐ ओह् पूरी खराब होई चुकी दी ऐ। और लक्खां रपेऽ खर्चने दे बावजूद बी एह्दा फायदा जेह्ड़ा कुसै गी नेईं होएआ। और उद्घाटन होने कोला पैह्लें गै एह्दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् खंडर होंदी जा करदी। तुस टाइल दिक्खी सकदे ओ, एह्दा एह् कोई कुसै गी बेनिफिट निं मिले दा। एह् इक चेंजिंग रूम ऐ और कन्नै गै कन्नै वाशरूम ऐ। केह् कुछ वाशरूम दी हालत ऐ, ओह् थुहानू में तस्वीरें च तुस दिक्खी सकदे ओ। एह् फर्श किन्ना गंद कूड़ा जेह्ड़ा इत्थै ओह् पेदा ऐ और केह् कुछ हालत ऐ। और मेरे इस बक्खी एह् दिक्खी सकदे ओ कि वाशरूम न, और वाशरूम जेह्ड़े न ओह् अजें स्टार्ट निं होए, और हालत तुस अपने टीवी स्क्रीन उप्पर दिक्खा करदे ओ कि केह् कुछ वाशरूमें दी हालत ऐ। कोई फैसिलिटी निं, कोई कुछ निं, कु'न जिम्मेवार ऐ, कोई कुसै गी कोई पता निं। ठेकेदार ने लक्खां रपेऽ खर्चे जां मलाजम जिम्मेवार न, ओह् मलाजम जि'नें इ'नें ठेकेदारें दे पैसे कड्ढे जां ठेकेदार ने पैसे कढाए। एह् दिक्खने आह्ली गल्ल ऐ कि डिपार्टमेंट दी बक्खी दा एड्डी बड्डी लापरवाही कि'यां बरती गेई। और हालत तुस दिक्खी सकदे ओ, एह् दिक्खी सकदे ओ तुस बाथरूम, इस बाथरूम दी हालत केह् ऐ, तुस तस्वीरें बिच साफ दिक्खा करदे ओ। इक चेंजिंग रूम ऐ, कन्नै गै कन्नै इक वाशरूम ऐ। और लक्खां रपेऽ जेह्ड़े फंड एह्दे वास्तै जारी होए हे और लक्खां रपेऽ खर्च कीते गे, लेकिन एह्दी अजें फैसिलिटी कोई निं मिली। और एह् बी दस्सेआ जा करदा कि इत्थै दरवाजे लाए गेदे हे, लेकिन दरवाजा इक निं रेह्दा। उद्घाटन होने कोला पैह्लें गै एह्दी एह् हालत ऐ। बोर्ड लग्गे गेदे हे इत्थै बिजली दे, ओह् बी कोई कुछ निं लब्भा करदा। लेकिन सोचने आह्ली गल्ल एह् ऐ कि जिम्मेवार कौन ऐ? जिम्मेवार कौन ऐ एह्दा? लक्खां रपेऽ फंड्स सरकार अगर जारी करा दी ऐ, अगर थल्लै ओह्दी फैसिलिटी नेईं लब्भा करदी ऐ, ते जिम्मेवार कौन ऐ? बिल्कुल इ'यां गै अगर गल्ल करचै ते इक चेंजिंग रूम होर ऐ बनाए दा, दो चेंजिंग रूम बनाए गे हे इत्थै, और इ'यै किश हालत ऐ ओह्दी बी। लेकिन गल्ल करो कि बेनिफिट देना हा जेह्ड़ा, ओह् बिल्कुल निं मिलेआ। अज्जै धोड़ी दी अगर गल्ल करचै, केईं साल गुजरी गे, एह्दा जेह्ड़ा उद्घाटन ऐ, ओह् नेईं गै ऐ। एह् बलगा करदा ऐ कि कोई आवै ते पैह्लें मिगी कंप्लीट करै ते फिर मेरा उद्घाटन करै ते बच्चे इत्थै खेलन। और इलाके दे बच्चे अपने खेतरें बिच ग्राउंड त्यार करियै खेलने गी मजबूर ऐ, क्योंकि एह् सरकार दी फैसिलिटी जेह्ड़ी दित्ती गेदी ऐ उ'नेंगी, इत्थै कुछ निं लब्भा करदा। और ओह् दरबदर होआ करदे, लक्खां रपेऽ फंड जेह्ड़े जारी होंदे न, ओह् कुत्थै जंदे न, कि'यां जंदे न? अगर इसलै अगर गल्ल करचै ते कागजे पत्तरें च केईं फंड्स जेह्ड़े न, ओह् इस स्टेडियम दे नांऽ दे उप्पर और प्ले फील्ड दे नांऽ दे उप्पर निकली गे होने न, लेकिन कुसै ने कोई ग्राउंड दे उप्पर आनियै चैक्क निं कीता कि केह् कुछ थल्लै होएआ, पैसे गे, कुत्थै गे, फैसिलिटी चीज बनी, नेईं बनी, उत्थै कमरे बने, नेईं बने, कौन जिम्मेवार ऐ? सरकार दा पैसा इन्ना बर्बाद होआ करदा, इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। और गल्ल करचै इ'यै लेह् केईं ऐसे डिपार्टमैंट दे बिच बिल्डिंगां ऐसियां बनी दियां न जिं'दी कोई बनाने दे बाद कोई सुध-बुध निं लैती गेई। और टैक्स दा पैसा जेह्ड़ा, लोक टैक्स देआ करदे न और ओह्दा पैसा जेह्ड़ा ओह् इस तरीके कन्नै जेह्ड़ा बर्बाद होआ करदा, एह्दे पर जरूर ध्यान देने दी जरूरत ऐ। ग्राउंड तुस अपने, इक बारी में परतियै तुहानू ग्राउंड दस्सां कि इस ग्राउंड दी केह् कुछ हालत ऐ। एह् ग्राउंड बनाई गेदी ऐ और बिल्कुल पेड़ गै पेड़ होई चुके दे, कोई कटाई निं, कोई सफाई निं। डिपार्टमैंट दी बक्खी दा अगर गल्ल करचै ते साल बाद इक बारी आना ते दिक्खेआ ते थोह्ड़े फंड रिलीज कीते ते कम्म कीता ते चलदे होए। रक्ख रखाव कोई निं, हालत बड़ी माड़ी ऐ। बच्चें गी 1% बी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै नेईं लब्भा करदी ऐ। ते जरूरत इस गल्ल दी ऐ कि सरकार अक्खां खोह्ल्लै, प्रशासन अक्खां खोह्ल्लै, खासकर इ'यै लेह् जेह्ड़े ग्राउंड जेह्ड़ी त्यार करियै जेह्ड़ी बच्चें गी देनी ही ग्राउंड, ओह् बच्चें गी नेईं मिली सकै करदी। तुस इस बक्खी दिक्खी सकदे ओ, एह् शैड बनाया गेआ हा ताकि मैच अगर होंदे न ते बच्चे इत्थै बेहियै दिक्खी सकदे न। एह्दे कन्नै गै इक बड़ी हैरान करने आह्ली गल्ल, ओह् बी में तुहानू दस्सङ। हैरान करने आह्ली गल्ल केह् ऐ कि एह् तुस दिक्खी सकदे ओ, कुछ इक बाथरूम दी फैसिलिटी लाई लैओ तुस, जां कुछ अलग चीज इ'नें त्यार करनी ही। किन्ने पैसे खर्च होए होङन, तुस एह्दे परा अंदाजा लाई सकदे ओ कि कुछ बनेआ हा, अज्ज बर्बाद होआ करदा। अज्ज बर्बाद होआ करदा ऐ। कोई केह् ऐ, केह् नेईं ऐ, किन्ने पैसे लग्गे, कु'न लाए, कोई पता निं। सरकार कोल सब किश डाटा ऐ, सब पता ऐ कि कु'न कीता, कु'न नेईं कीता। लेकिन आखने दी गल्ल ऐ कि जेह्दे ताईं एह् कीता गेआ, जेह्दे ताईं, जि'नें लोकें गी, जि'नें बच्चें गी एह्दी फैसिलिटी देनी ही, क्या उ'नेंगी फैसिलिटी मिली? इस बारे च कोई ध्यान निं दित्ता गेआ। और अज्ज बी एह् स्टेडियम, एह् प्ले फील्ड अपनी बदहाली दा रोना रोआ करदा ऐ। कि लेकिन इसलै अगर ग्राउंड उप्पर गल्ल करचै ते अस सांबा जिले दे सलमेरी ग्रांऽ दे बिच खड़ोते दे आं, जित्थै इक बड़ा अच्छा इनिशिएटिव लैता गेआ हा सरकार दी बक्खी दा कि युवाएं गी इक प्लेटफार्म देना खेलने ताईं। लेकिन युवा बड़े खुश होए हे कि सानूं इक साढ़े घरा बिच गै इक बड़ा अच्छा फील्ड लब्भा करदा और अस एह्दा भरपूर जेह्ड़ा फायदा ओह् चुकगे। लेकिन बदकिस्मती आह्ली गल्ल ऐ कि अज्ज एह् स्टेडियम उस ग्राउंड कोला बी बुरा होई चुके दा। इत्थै फैसिलिटी नांऽ दी कोई चीज नेईं, लेकिन अज्ज अपनी बदहाली दा रोना रोआ करदा और बलगा करदा ऐ कि तौले शा तौले एह्दी दिशा जेह्ड़ी ऐ ओह् सुधरै और बच्चे जेह्ड़े न ओह् एह्दी फैसिलिटी जेह्ड़ी लैन। हून दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि जिला प्रशासन सांबा ते जम्मू कश्मीर स्पोर्ट्स कौंसल किन्ने तौले हरकत च आइयै इस स्टेडियम दी सुध लैंदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज एलजी मनोज सिन्हा पासेआ किसान संपर्क अभियान दी शुरुआत कीती गेदी ऐ। केह् कुछ फायदा एह्दा पुज्जेगा किसानां तक, उं'दे कन्नै गै जानचै अस। साढ़े कन्नै केईं किसान ने। तुस कि'यां समझदे ओ कि जेह्ड़ा अज्ज एह् किसान संपर्क अभियान ऐ, कुल 3565 जेह्ड़े पंचायत हलके उत्थै पुज्जङन ते उत्थै जेह्ड़ी स्कीमां ने, सैंट्रली स्पांसर्ड स्कीमां, उं'दा तुहां के लाभ कि'यां दित्ता मिलेगा, तुस केह् समझदे ओ? जी, मेरा नांऽ हाजी गुलाम रसूल ऐ। में उधमपुर दा किसान ऐ। असी उधमपुर दा आए, हार्टीकल्चर डिपार्टमेंट की तरफ से जी, जेह्ड़ा जे प्रोग्राम रक्खेआ ना श्री मनोज सिन्हा जी ने, एह् किसानें लेई बड़ा गै अच्छा प्रोग्राम ऐ कि किसान गी पता गै निं ऐ कि केह् केह् चीजां लानियां, केह् केह् चीजां नेईं लानियां। एह्दे कन्नै किसान गी किश जानकारी होई कि नमीं नमीं टैक्नोलॉजी, नमीं नमीं चीजां जेह्ड़ियां चलियां कि नमें नमें बीज, एह् असी लागे ते कुछ जिमींदारें गी फायदा थ्होना। अगर अस लागे निं, फायदा कुत्थां थ्होना? लेकिन गौरमेंट, सारे प्रधानमंत्री जी दा जे सपना हा कि दुगनी आमदन करनी, दुगनी कोला दुगनी आमदन करनी। लेकिन एह् ऐ कि साढ़े जेह्ड़े बच्चे ना, एह् जिमींदारी आह्ले पासै नेईं जा दे। लेकिन अस एह् आखने साढ़े बच्चे बी जिमींदारी आह्ले पासै औन, कि नशे आह्ले पासै जंदे, कि नशा जेह्ड़ा ना अच्छी चीज नेईं ऐ, कि लोक अपनी फसल, अपनी जमीन दे पासै अगर ध्यान देन ना, असें दुगनी आमदन होई सकदी, अस अपना घर दी सुधार करी सकने। तुस कि'यां समझदे ओ कि जो स्कीम्स ने, ओह्दा तुहां के फायदा कि'यां मिली सकदा ऐ, जि'यां कि ऑनलाइन केईं स्हूलतां तुहां के मुहैया कराई गेदियां? नेईं, ऑनलाइन असें इन्ने अस पढ़े लिखे नेईं हैन, लेकिन अस डोगरी गै जानने, अनपढ़ गै अस, लेकिन साढ़े बच्चे पढ़े लिखे न, ओह् ऑनलाइन बी करी सकदे। लेकिन एह् कि जिस स्हाबै नै एह् गौरमैंट ने स्कीमां दस्सियां, जिस स्हाबै नै असेंगी मतलब एग्रीकल्चर डिपार्टमैंट साढ़े खेतरें बिच जाई जाई असेंगी दस्से करदा कि तुस फलाना बीज लाओ, फलानी दवाई सुट्टो, फलाना खाद पाओ, इस तरीके नै थुआढ़ी डबल इनकम होई सकदी। साढ़े जेह्ड़े एग्रीकल्चर डिपार्टमैंट जेह्ड़ा ना, ओह् सारे खेतरें बिच जंदे, साढ़े कन्नै हौसला अफजाई करदे, हार्टीकल्चर वाले बी जंदे। अस इं'दा तैह् दिल कन्नै शुक्रिया अदा बी करने अस कि अफसर जेह्ड़े ना बड़े अच्छे, और असेंगी रातीं सौन निं दिंदे, दिनें बौह्न निं दिंदे, ताकि अग्गें खेतरें च कम्म करो, हैं, ताकि तुसेंगी फायदा होऐ। लेकिन साढ़े अफसर जेह्ड़े, ओह् बी देवता, हैं, साढ़े वास्तै इन्ना किश करे करदे। साढ़े कन्नै केईं किसान ने, उं'दे कन्नै जानगे तुस कुत्थां दा बिलोंग करदे ओ ते कन्नै जो थुआढ़ा सुनेआ अज्ज मनोज सिन्हा होरें की, तुसें केह् लग्गेआ कि तुसें वाकई एह्दा फायदा पुज्जग? फायदा एह्दा महाराज, बड़ा फायदा असेंगी। जेह्ड़े एग्रीकल्चर आह्लियां स्कीमां आई दियां न, एह् जो बी I दियां, बीऽ दी आई दियां जां जो बी स्कीमां आई दियां, साढ़े वास्तै फायदा ऐ। असेंगी जाइयै ग्रां पिंडें जाइयै कोई ट्रेनिंग दित्ती जाए, कि'यां बीऽ लगाना और कि'यां एह् फसल त्यार करना, किस तरीके कन्नै एह्दा फायदा लैना, एह् असेंगी एह्दा बड़ा गै फायदा ऐ। बाकी जेह्ड़ा एटीएम दस्सा दे इस्तेमाल वास्तै, एह्दा बी असेंगी फायदा ऐ। जेह्ड़ी असें दूर पार जाना पौंदा, स्कीम कन्नै, जेह्ड़ी बी स्कीम आवा दी ऐ, बड़ी अच्छी स्कीम आवा दी ऐ। जि'यां कि आखा दे कि हून तुं'दी आमदन ऐ, उसी दुगना, तिगना, चौगना बनाना दी कोशिश कीती जा दी ऐ। तुसें लगदा कि हून आने आह्ले सालें च अगर इ'यां गै कम्म होंदा जा ते तुं'दी जेह्ड़ी आय ऐ, ओह् बधी सकदी? दिक्खो जी, जेह्ड़ी फसल साढ़ी ऐ ही ना पैह्ले, जेह्ड़ी बड़ी घट्ट होंदी ही, इस स्कीम दे कन्नै जेह्ड़ी फसल साढ़ी ऐ, ओह् डबल तो डबल होई जानी ऐ। जेह्ड़ी स्कीम बड़ी अच्छी ऐ। अगर अस अच्छे तरीके कन्नै इसी लाई करगे ना, लाइयै फसल गी त्यार करगे, त्यार करियै फसल दा फायदा लैगे अच्छे तरीके कन्नै, अते असेंगी फायदा गै फायदा ऐ। तुस केह् आखना चाहगे, तुसें कि'यां फायदा पुज्जी सकदा ऐ, जि'यां कि इस तरह दे प्रोग्राम लांच कीते गेदे न, ओह्दा फायदा इक आम किसान गी कि'यां पुज्जी सकदा? आम किसान गी तो फायदा इ'यां पुज्जे, जेह्ड़ा एह् ऑनलाइन सिस्टम उ'नें दस्सेआ ऐ कि बड़ा अच्छा ऐ, क्योंकि पैह्लें असें बैंक बिच दौड़ना पौंदा हा, सब्सिडियां, मतलब इ'यै लोन लैने वास्तै सफारशां लड़ाना पौंदियां। अजकल बड़े सौखे तरीके कन्नै असेंगी पैसा एह् मिला करदा ऐ। ते बाकी एह् ऐ कि जेह्ड़ी नमीं टैक्नीक आई ऐ, एह्दे कन्नै काफी फायदा होआ ऐ, क्योंकि जीविका प्लान लग्गे, कोई सब्जियां, जि'नें खेतरें च पानी बी निं लगदा हा, जीविका प्लान दित्ते इ'नें ने, मतलब तलाऽ बनाइयै असें एरीगेशन खेती जेह्ड़ी कीती ऐ, काफी बैनिफिट मिलेआ ऐ। जि'यां कि कन्नै इक जो है किसान स्मार्ट कार्ड दी बी अज्ज उ'नें लांचिंग कीती दी ऐ। हून जेह्ड़े आने आह्ले वक्फे च एह् तुहां तक एह् कार्ड पुज्जङन ते तुसें केह् फायदा पुज्जग? एह् स्मार्ट कार्ड दा, स्मार्ट कार्ड दे एह्दे बारे च ते खास असेंगी इन्नी अजें जानकारी निं होई, क्योंकि कल बैंक बिच जाना पौंदा। अगर स्मार्ट कार्ड ते ओही होएगा जो एटीएम दी जगह, तो बड़ा आसान ऐ, जिसलै बी जरूरत किसान गी होएगी तां ओह् इस्तेमाल करियै पैसा अपना जरूर। जि'यां कि अज्ज अनाउंसमेंट कीती गेदी ऐ एलजी मनोज सिन्हा पासेआ, ते इ'नां गी काफी उम्मीदां न कि एह्दा फायदा आने आह्ले टाइम च एह् पुज्जग किसानां गी। ते एह् चांह्दे कि जेह्ड़ी एह् नमियां स्कीमां लांच होआ दियां, कन्नै केईं सेंट्रल स्पांसर्ड स्कीमां जि'यां इ'नां गी लाभ नेईं थ्होआ दा, ओह् चांह्दे न कि इस तरह दे प्रोग्राम होंदे रैह्ने चाहिदे ते ताकि इ'नां गी ओह् लाभ मिलग। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के, कैमरामैन नारायण दत्त के साथ राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि कांग्रेस दा लगातार सत्याग्रह जेह्ड़ा चला करदा और अज्ज उस्सै कड़ी अग्गें बढ़ांदे होई कांग्रेस कार्यकर्ता जेह्ड़े कठुआ च बी उ'नें प्रोटेस्ट कीता और रमन भल्ला जेह्ड़े कांग्रेस दे वरिष्ठ नेता ओह् बी अज्ज सड़कें पर उतरे दे। और तुसें सनाई ओड़चै कि साढ़े कन्नै अज्ज साथी जुड़ा करदे न कांग्रेस दे ब्लाक प्रधान विश्व गंडोत्रा, उ'नेंगी पुच्छना कि केह् मामला, केह् डिमांड्स गी लेइयै अज्ज कांग्रेस इन्नी आक्रोशित नजर आई। जी। अज्ज जेह्ड़ा ऐ साढ़ा इक जि'यां शेड्यूल हा कि अज्ज जिला सचिवालय दा पूरे देश च अस घेराव करना हा और जेह्ड़े जनता दे प्रश्न हे उ'नेंगी पुच्छना हा कि क्योंकि अज्ज तुस दिक्खेआ कि हालात केह् न कि जेह्ड़ी जनता दी आवाज़ ऐ ओह् कोई चुक्कने आह्ला निं रेह्दा, क्योंकि हर बंदे गी दबाने दा प्रयास कीता जा रेहा, चाहे ईडी दे माध्यम कन्नै, सीबीआई दे माध्यम कन्नै, चाहे कोई ते कोई एजेंसी दे माध्यम कन्नै। ओही प्रयास इत्थै कीता गेआ कि जि'यां अस प्रश्न पुच्छने ताईं जाना हा जां जि'यां अपनी आवाज़ चुक्कनी ही, लेकिन पुलिस गी अग्गें खड़ा करियै साढ़े कार्यकर्ताएं गी रोकेआ गेआ, साढ़े कार्यकर्ताएं कन्नै धक्का मुक्की कीती गेई। लेकिन एह् कांग्रेस पार्टी दे कार्यकर्ता, एह् डरने आह्ले कार्यकर्ता निं ऐ। तुस जिन्ना मर्जी जोर लाई लैओ, अस प्रश्न पुच्छदे रौह्ना ऐ। साढ़े जेह्ड़े राहुल गांधी जी न, ओह् बी संसद रियासत च जेह्ड़ा ऐ डटियै प्रश्न पुच्छा दे। तुस जिन्ना जोर लाना हा, उ'नें निष्कासित करना हा, उ'नें ओह् निष्कासन बी मंजूर करी लेआ, लेकिन ओह् झुकने गी त्यार निं। उ'नें आखेआ, "में जनता दी आवाज़ ऐ, में जनता ताईं ऐ नेता ऐ, में जनता दे प्रश्न पुच्छने न, तुस जो बी नतीजे न, में भुगतने गी त्यार ऐ।" लोक बी ऐ हे कन्नै अज्ज? बिल्कुल, आम जनता ज़्यादा रोशित ही, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी जनता ऐ, ओह् पुच्छना चांह्दी ऐ। लेकिन इस सरकार दी नाकामी, इ'नें ओह् एयरक्राफ्ट होने दे बावजूद साढ़े कोल उपलब्ध हे, लेकिन उ'नेंगी मुहैया नेईं कराए। और दूसरी ओर, जिसलै उ'नें रोड दे माध्यम कन्नै जाने दा प्रयास कीता, इ'नें रोड बी सैनिटाइज नेईं कराए। और 300 किलो, 350 किलो दी जेह्ड़ी RDX दी गड्डी ऐ, ओह् 9 दिन दी जेह्ड़ी ऐ उत्थै फिरा दी ही, एह् बी जांच च आया ऐ कुतै, लेकिन उस RDX दी गड्डी गी बी इ'नें नेईं पकड़ेआ। 13 तरीक बी इ'नेंगी इनपुट ही कि इ'यै लेआ कोई हमला होई सकदा, नजरअंदाज कीता, लेकिन ओह्दा नतीजा केह् होआ? साढ़े 40 जवान शहीद होई गे। दस्सो, एह् केह् करना चांह्दे? अगर कोई मैंह्गाई पर प्रश्न पुछदा, एह् उसी दबाने दा प्रयास करदे। अगर कोई रोजगार मंगदा, ओह्दे पर लाठियां चलाई जंदियां। अगर कोई बी इं'दे कोल प्रश्न करने दा जां इं'दी पार्टी छड्डियै दूसरी पार्टी जाने दा प्रयास करदा, ओह्दे पिच्छे ED, CBI, CID लाने दा प्रयास करदे। लेकिन एह् देश दी जनता ने मन बनाई लेदा कि इसी उखाड़ियै असें सुट्टना ऐ। पैह्लें तुस हिमाचल च दिक्खेआ, हिमाचल च इं'दा सुपड़ा साफ होआ। तुस पंजाब च दिक्खेआ, पंजाब च इं'दा सुपड़ा साफ होआ। में तैनू अज्ज ही दस्सी दिन्ना, जेह्ड़े आने आह्ले समें च कर्नाटका दे चुनाव न, कर्नाटका दे चुनाव च बीजेपी दा बिल्कुल सुपड़ा साफ होई जाना। और अग्गें अग्गें जि'यां जि'यां इ'नें दूए दूए राज्यें च बधना और देश च 2024 च चुनाव आने, इ'नें तुप्पे दे निं लब्भना हैन, क्योंकि जनता ने मन बनाई लेदा हून इ'नें ढाने दा, क्योंकि एह् डोंगी पार्टी और झूठी पार्टी ऐ। जिन्ना झूठ होई सकदा साढ़े लोकें कन्नै बोलदी। चुनाव निं होआ दे जम्मू कश्मीर च। बिल्कुल, चुनाव कि'यां करान? इ'नेंगी पता कि साढ़ा सुपड़ा साफ होई चुके दा ऐ। इ'नेंगी इक सीट निं लब्भनी। जेह्ड़ी 50 पार दी गल्ल करदे हे, इ'नेंगी खाता खोलना मुश्किल होई जाना जम्मू कश्मीर च। और आने आह्ले समें च देश च पैह्ले दो पर हे ना, हून एह् दो पर बी निं रौह्ना, होई सकदा इक पर जां जीरो पर आई जाना इ'नें देश च बी। विशु गंडोत्रा होर हे ब्लाक प्रधान कांग्रेस, एह् बी अज्ज इस प्रोटेस्ट च शामिल हे और इ'नें साबत करी दित्ता ऐ कि जि'यां कांग्रेस दे दिग्गज नेता रमन भल्ला होर पुज्जे ते काफी साथियें इत्थै जेह्ड़ा इं'दे कांग्रेस दे साथी उ'नें अज्ज सड़कें पर उतरियै जेह्ड़ा विरोध जताया और इ'नें आखेआ कि जेह्ड़ा पुलवामा हमला होआ, अगर सरकार समें रौंह्दे कोई फैसला लैंदी ते तां एड्डा बड्डा जेह्ड़ा हमला नेईं होना हा, एड्डी बड्डी त्रासदी नेईं होनी जेह्दे बिच इन्ने जवानें दी मौत होई और देश गी एड्डे बड्डे गमगीन हालत च गुजरना पेआ। मामले दी पूरी जांच होनी चाहिदी। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अस इस च पुज्जे दे आं पोर कैंप वार्ड नंबर 73 च, जित्थै जेह्ड़ी ऐ सफाई व्यवस्था दी गल्ल कीती जाए ते काफी बुरी हाल ऐ। ते कन्नै ही शमशान घाट ऐ और ओह्दे कन्नै ही अगर गल्ल कीती जाए ते फ्लोरीकल्चर पार्क बी ऐ, जित्थै हजारों लोक जेह्ड़े डेली इत्थूं आंदे जांदे रैंह्दे न। ते इस वक्त साढ़े कन्नै स्थानीय लोक बी हैन ते उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि केह् दिक्कत होंदी ऐ जिसलै ओह् इस रस्ते तों गुजरदे न ते एह् हालात जिसलै दिखदे न। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? मैं यहाँ का नागरिक हूँ, बोर कैंप में रह रहा हूँ मैं, ये वार्ड नंबर 2 में। तो यहाँ की जो हालत बहुत खस्ता है। जो आने जाने वाले लोग यहाँ से गुजरते हैं, देखते हैं गंदगी बहुत पड़ी है इधर, दाएं बाएं गंदगी बहुत है। और इसके देखने के लिए कोई यहाँ कोई मिनिस्टर वगैरह या कोई ऐसे लेवल का कोई आदमी यहाँ आया नहीं है जिससे आकर यहाँ की हालात को देखे। तो मेरी आपसे यही रिक्वेस्ट है कि यहाँ ये आवाज़ जो है वहाँ ऊपर तक आप पहुँचाएँ, ताकि आकर ये शमशान घाट जो, ये हमारा शमशान घाट है, तो यहाँ पे की जो स्थिति जो है, जो थोड़ी अच्छी कंडीशन में हो जाए, तो और इसके लिए कोई बंदोबस्त हो सकता है। कोई बदलाव नहीं देखे हमने, जब से म्यूनसिपलिटी में आए हुए हैं, हमने कोई बदलाव नहीं देखा। देखा है कुछ? कोई बदलाव नहीं देखा हमने। वो पंचायत में फिर भी होता था थोड़ा बहुत, लेकिन इसमें तो कुछ भी नहीं देखा हमने। इसलिए मैं रिक्वेस्ट ये कर रहा हूँ आपसे कि यहाँ पर आकर कोई मिनिस्टर या कोई लेवल का आदमी आकर यहाँ देखे और देखकर यहाँ की सिचुएशन जो है उसको अपने नज़रअंदाज ना करे, इसको देखकर उसकी क्वालिटी को ठीक करे। जी, साफ तौर पर एह् स्थानीय लोक, इं'दा साफ आखना ऐ कि लंबे समें तों जेह्ड़ा इत्थै इस होर कोई ध्यान निं दित्ता जाया करदा, क्योंकि इस तों पैह्ले एह् इलाका पंचायत बी आंदा ही, ओह्दे बाद एह् म्यूनसिपलिटी बी जाया और लोकां गी काफी उम्मीद बी जागियां कि अगर जि'यां जम्मू च स्मार्ट सिटी दे कम्म होए करदे न, शायद म्यूनसिपलिटी दे आन दे बाद इत्थै बी जेह्ड़ी ऐ तरक्की होगी ते साफ सफाई दे जेह्ड़े कम्म न ओह् उत्थै जेह्ड़े न तेज गति कन्नै चलनगे, पर ओह्दे बावजूद बी हले इत्थै कम्म जेह्ड़े आ ओह् धीमे न और गंदगी जेह्ड़ी ऐ तुसी दिक्खी पाए करदे ओ किस तरह फैली दी ऐ। और कुछ होर लोक बी साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै इत्थै मौजूद ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? नमस्कार। थुआढ़ा नांऽ सर? पीतम्बर शर्मा। पीतम्बर जी, केह् कहना चाहोगे, म्यूनसिपलिटी दे बावजूद बी, एरिया होने दे बावजूद बी इन्नी गंदगी फैली दी ऐ और एह् थुआढ़े कन्नै शमशान घाट ऐ, एह्दी बी डेवलपमेंट नहीं होई करदी, केह् कहना चाहोगे तुस? देखिए, एक तो म्यूनसिपलिटी में और दूसरा स्मार्ट सिटी में हमें एक मिला है कि ये स्मार्ट सिटी में एरिया आ गया है। आप ये सामने गंदगी देख रहे हैं, यहाँ कभी कोई आखिर का रास्ता यही है। इस जिंदगी में जितना कमा लो, खा लो, आना तो इसी जगह पे है, आखिरी सफर यही है शमशान घाट। यहाँ जब लोग आते हैं, उसके बाद इस शमशान घाट में 35 लाख रुपया म्युनिसिपल कॉरपोरेशन ने सैंक्शन किया था। लेडीज के लिए बाथरूम की व्यवस्था कुछ भी नहीं है। जेंट्स तो कहीं चले जाएगा बेचारा, एक लेडीज कहाँ जाएगी? 35 लाख रुपया किस पे लगा? कारपोरेटर साहब को इस चीज का मालूम होना चाहिए कि उनके खाते से 35 लाख रुपया निकला है। कहाँ गया वो? कहाँ लगा? उसने इंस्पेक्शन क्यों नहीं की? कारपोरेटर साहब ने इंस्पेक्शन क्यों नहीं, कहाँ लगा, किस लिए लगा? अक्सर कोई टेंडर हुआ तो उस टेंडर में लिखा गया ना कि यहाँ इसकी बाथरूम की व्यवस्था, पानी की व्यवस्था। एक ये नलका है ना, हम आपको पता, एक नहाने का एक साधन है। लेडीज कहाँ पानी पीने? अगर गल्ल कीती जाए ते थुआढ़ा एरिया म्युनिसिपैलिटी बी ऐ, क्या इस इलाके बिच डस्टबिन जां इत्थै आसपास डस्टबिन लग्गे दे न? नहीं, बाकी कुछ जगह पे तो डस्टबिन दिए हुए म्युनिसिपैलिटी ने। थे पहले, थे। थे, लेकिन ये आप देख रहे हैं, हम, ये तो कारपोरेटर की जिम्मेवारी है, कारपोरेटर की जिम्मेवारी है। हमने डिप्टी मेयर साहब से भी बात की थी एक दो बार, हमें उनका राउंड भी यहाँ करवाया, लेकिन उन्होंने यही कहा कि जनरल हाउस में हमारी यही मीटिंग होती है, तो कारपोरेटर वार्ड का मालिक है, जिसने लोगों को चुना हुआ है। बदकिस्मती है कि वो कारपोरेटर साहब बाहर से हैं, उनको ये मालूम नहीं है कि ये कहाँ से कहाँ है, क्या क्या है। कदें तुसी अपने इलाके दे कारपोरेटर कोल गे, उन्हां नूं दस्सेआ कि इत्थै किन्नी गंदगी है, कन्नै शमशान घाट है, कन्नै फ्लोरीकल्चर भी, हजारों लोग इत्थों जांदे न उस पासे? देखिए, जनता जो जाती है, वो कारपोरेटर साहब का एक ही होता है कि मैं तो आपको जानता नहीं हूँ। आपके माध्यम से हमारी ये निवेदन है कि इस बाथरूम में सबसे पहले जो आखिरी हमारा रास्ता है, यहाँ आके हमारी जिंदगी का सफर खत्म हो जाता है, यहाँ लेडीज के लिए बाथरूम की व्यवस्था होनी चाहिए। वो अगर गल्ल कीती जाए ते इस बार राजेंद्र शर्मा होर नमें मेयर आए दे न ते लगातार ओह् कम्म बी करवाए करदे न, इलाकें दा बी दौरा करे करदे न। क्या तुहाडा कोई डेपुटेशन उन्हां नूं मिलेआ इस बारे? हाँ, हम दो तीन बार गए हैं, दो तीन बार गए थे हम, राजेंद्र शर्मा जी साहब के पास गए थे हम, लेकिन कार्रवाई कोई नहीं हुई। कार्रवाई नहीं हुई। ये दुख से कहना पड़ता है कि कार्रवाई नहीं हुई। ठीक है, वो अच्छा काम कर रहे हैं। बलदेव सिंह बलोरिया जी डिप्टी मेयर हैं, वो तकरीबन यहाँ संस्कारों में भी हमारे साथ आए हैं, आते हैं, लेकिन बार बार यही है कि जब तक कारपोरेटर उनको बुलाकर नहीं लाएगा कि मेरी वार्ड में ये समस्या है। अगर मेयर साहब तुहानू दिक्खे करदे न ते केह् अपील करना चाहंदे हो तुसी? मेयर साहब से ये मैं अपील करूंगा, डिप्टी मेयर साहब से भी, दोनों से ये अपील करूंगा कि ये जो सबसे पहले इस बाथरूम की व्यवस्था की जाए, जो महिलाओं के लिए व्यवस्था है बाथरूम की, उसे की जाए। कारपोरेटर को छोड़ दीजिए आप आम जनता को देखिए और आखिरी सफर को देखिए कि इस आखिरी सफर में जो लोग, हमारा भी यही सफर खत्म हो जाएगा, हमारा यही खत्म हो जाएगा, तो इसकी व्यवस्था हमें ठीक करनी चाहिए। आप ये देख रहे हैं गंदगी का क्या हाल है, साथ में एक फ्लोरिकल्चर पार्क है बहुत बड़ा, करोड़ों रुपए का। अगर यहाँ जाने के लिए ये लोग देखेंगे तो अच्छा रहेगा, तो टूरिज्म अच्छा आएगा यहाँ पे, नहीं तो गांव के लोग ही नहीं यहाँ पे जाएंगे। इसलिए आपके माध्यम से ये मैं निवेदन करूँगा। जी, साफ तौर पर एह् लोक न, इं'दा साफ आखना ऐ कि जेह्ड़ा इत्थै ऐ साफ सफाई कराई जाए और कुछ डस्टबिन बी लगाए जाए और इं'दी सब तों जेह्ड़ी बड्डी मांग ऐ कि कन्नै एह् जेह्ड़ा शमशान घाट ऐ, इद्धर जेह्ड़ी बाथरूम दी व्यवस्था ऐ ओह् नेईं ऐ ते आने आह्ले जेह्ड़े लोक न इत्थै उ'नेंगी जेह्ड़ी काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् झेलनी पेई करदियां। ते इ'नां ने जेह्ड़े जम्मू दे मेयर न राजेंद्र शर्मा होर, उं'दे अग्गें बी अपील कीती ऐ कि ओह् इक बार इत्थै दौरा लान और इद्धर दे पूरे इलाके दी जेह्ड़ी स्थिति दा जायजा लैन और जेह्ड़ी लोकां नूं दिक्कतां आए करदियां न ओह् जल्द तों जल्द जेह्ड़ी ऐ ओह् दूर करन।